पूजन विधि केर बरसी पास्का काल, पास्का जागरण केर मिस्सा, अप्रैल महीना केर 19 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 24 वचन संख्या 1 से 12। एखन सुसमाचार पाठ के सुना। हफ्ता के पहला दिन झुंझकुर होते हैं धर्मी जनाना मन अपन तैयार करल सुगंध वासना चीज मन के ले के यीशु के कब्र ठिन गेलाइन। वो मन पखनास के कब्र से अंते खसकल पालाइन, मगर भीतरे ढुकल से वो मन के यीशु के लाश तो नहीं मिलक। वो मन इकर में अचरज करते हैं रहे कि झिल मिलावा लोगा बिंदाल दुई जन आदमी वो मन आए के ठड़ा लाए। जनाना मान डर से भैर के भुए आरा हेट मुड़ियाई दिलाए। वो आदमी मन वो मन के कहलाए, रावरे मन जीते के मोराल मन के माझे कहाँ लगिन को जाती। वो यहाँ ना खाए, वो जी वही ठाए। गलीलिया में रहे खान वो रावरे मन के जे कई रहाए से के यही करो। वो ये कई रहाए कि मनवा बेटा के पापी मानक हाथे सोईप देवल जाई, क्रूस उपरे चढ़ल जाई और तीसरा दिन जीव उठे होई। तब जनाना मन के यीशु के लिए गोइठ याद होलक और कब्र आरा से घुर के वो मन ये सब बात मन के गारो जन चेला मन के और सब दूसरा मन के बतालाई। ये मन मरियम मगदलेना, जोहन्ना और याकूब के आयो मरियम रहे। वो मन संगे जे दूसरा जनाना मन रहाए से हो मन प्रेरित मन के यह कहलाई, मगर ये सब बात मन उमन के बकवासी तैर बुझालक और उमन जनाना मन ऊपरे विश्वास नहीं कर लाई। त्योले पतरस उठ के कुत्ते कब्र ठिन पहुँचलाक। वो नियर के देखला कि खाली चीट लुगा मन के छोड़ के वहाँ कोनवे नखे और अचरज से ताजी होई के चाइल गलक। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतोमायर एसवीडी। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि अगर यीशु सचमुच जीव उठाए होले एखन वो खबुर में चाहे कोनो गोटेक जगह में ना खाए, मगर जीते आए सेकर से एखन वो के मुर्दा मन के जगह में नहीं, मगर विश्वास के नजर से जियत आदमी मन के बीच में सब जगह में सब परिस्थिति में और सब मनवा मन के जीवन में खोजे और देखे चाहिए। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि जीवन के सब परिस्थिति में और सब मनवा मन के माझे जी उठाल यीशु के खोजेक और देखेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज राती हमरे अपन विश्वास के सबसे बड़का रहस्य के घोषणा करा थी कि यीशु मोरल में से सचमुच जीव उठाए और जीते आए। आज के पाठ अनुसार धर्मी जनाना मन हफ्ता के पहला दिन यानी एतवार दिन बड़े बिहाने सुंदर वासना चीज मन के ले के यीशु के कब्र ठिन जाए रहा है, कारण कि वो मन यहूदी दस्तूर मुताबिक मुर्दा मन के आदर सत्कार लगी लाश के जेल के सुगंध तेल से माखेन से दस्तूर के पूरा करे नहीं पाई रहा है। यीशु प्रे अपन प्यार और आदर भक्ति देखाए लगिन ओमन सुंदर महक केर तेल धैर के यीशु केर कबूर टीन जाय रहे। मगर वहां पहुंच के ओमन यीशु केर कब्र उपरे रखल बड़ा जब्बर पखरा के कब्र से अंते खसकल पालाइन। ये बड़का पखना के घुड़ल जाए और हटल जाए केर माने काहे के एगो यीशु केर जीवटान द्वारा पाप, बुराई, शैतान और अनंत मरण उपरे जीते चाहे विजयी होवे केर और विश्वासी मन लगिन मुक्ति और अनंत जीवन केर दूरा खोले केर चिन्हा है के। यीशु केर कब्र भीतर ढुकल से जनाना मन के उकर लाश वन ने मिलक। ओमन इकर में अचरज करते हैं रहे कि झिल झिल मिला हुआ लुगा पिंदाल दुई जन दूत ओमन ठिनाई के ठड़ा लाए। ओमन जनाना मन के कहलाए, रौरे मान जीते आदमी के मोराल मन के माझे का लगिन खो जाती, वो यहाँ न खाए, वो जो वही ठाए। ये वचन हमरे के संदेश देवेल की यीशु के एक मोराल मन के माझे नी खोजे चाहिए, यानी वो कब्र में आहाई कह के वहां के नी खोजे चाहिए। एखन वो कब्रस्तान में ना खाए जहाँ के रख रहा है, वो एखन जीवई ठाए। अगर वो जीवई ठाए होले एखन कहाँ आए? अगर वो जीवई ठाए होले एखन वो सब जगह में और सब परिस्थिति में सब युग में हाजिर आहाए। एखन के विश्वास के आंख से सब बटे और जीवन के सब परिस्थिति में देखे पारिल और देखे का है। एखन यीशु के क्यों कबूर चाहे समाधि में चाहे गोटे जगह में एकला अटकाई के राखे के नहीं पारेन। सेकर से ओके मोरल मन के माझे नहीं खोजे चाहिए। ओके गिरजाघर, बिनती प्रार्थना, पूजा पाठ और बाइबल में एकला सीमित नहीं रखे चाहिए। ओके हमार मिशन कंपाउंड चाहे हमार धर्म के अभिमान के भीतर एकला सीमित नहीं रखे चाहिए। अगर वो जो वही ठाए होले मनवा मन द्वारा बनाल घेरा और दीवाल मन जैसन की देशी परदेशी गोरा काला जैत पर जैत धर्म पर धर्म और भाषा भाषी के पार कई रहाएं। ओके कन सोब बेस दिल के आदमी मान में देखे परिल भले हैं ओमान कोनो धर्म देश जाइत और भाषा के हो। का हमरे अपन गोठ बाहरे के आदमी मान जा बेस काम करें वो मन के मान्यता देविल की। का हमरे जी उठल यीशु के अपन घेरा भीतरे बंद कर के रही की। इकर अलावा का हमरे उके विश्वास के नजर से हमार जीवन के हर एक समस्या, हर एक झंझट, झमेला, अशांति, परीक्षा, खतरा, दुख विपात, हताश उदास, असफलता और खुशी के मजे हों खोजेक और विश्वास के आंख से देखिल की। काजी उठल यीशु ऊपरे हमार विश्वास उतना पुख्ता आहे जकर से हमरे ये शुभ हालत में उके खोजे के ले कोशिश करिल। आज हमरे जी उठल यीशु के कहाँ को जब और पावाब जे कान वो अपन पवित्र वचन के जरिए हमार संगे गोठियान और परम प्रसाद के जरिए हमार आत्मा के आहार बन के हमार दिल में आवे से बेरा विश्वास के आंख खोल के उके चिन्हे पारिल। मगर हमार खोज पड़ताल उतने में नहीं सिराए। अगर हमरे विश्वास करिल कि वो जीत्या हैं होले के खाली गिरजाघर में पवित्र संस्कार के बंधु पवित्र संस्कार के संदूक में गिरजाघर के कोनो मूर्ति में बंद करके रखे नहीं परब। वो खाली बाइबल चाहे कोनो धर्म किताब के हीरो ना लगाए। ओके गिरजाघर और बाइबल से हमार दिल और जीवन भीतरे ढुकाए का है, कारण कि वो जीते आए। हाँ, अगर हमरे विश्वास करिल कि वो सचमुच में जीते हैं और हमार जीवन के मजे हैं, तब हमरे ओके अपन जीवन के दुख में लोर पानी गिराए बेरा, कठिनाई में संदेह और झमेला बेरा हमार संगे डहर ही ठेक देखे पारब और देखे पारिल। वो जीते हैं सेकर से हमरे एखन कोनो समस्या और अशांति के एकले एकले सामना नहीं करे। जी उठल यीशु हमार संगे हैं, वो हमार अशांति बेरा शांति देवे, संदेह बेरा सफा डहर देखाए, एकलापन और तिरस्कार बेरा संग्रह करे, हताश उदास बेरा दिलासा और सहारा देवे, और परीक्षा और कमजोरी बेरा अपन हाथ लंबाई के धरेक लगिन हमार संगे हाजिर रहें। अगर हमार विश्वास मजबूत है होले हमरे जी उठल यीशु के हमार बेतलेहम में देखाब, जहाँ हमरे के तकलीफ बेरा क्यों जगह नहीं दे पाए, सराई में भी जगह नहीं दे पाए, धर्मशाला में भी जगह नहीं दे पाए। ओके हमरे हमार गोलगोथा में देखाब, जहाँ हमरे के आदमी मान क्रूस ऊपर चढ़ा पाए और कहा पाए ओके क्रूस देवाल जाओ। यीशु के हमरे अपन टाबोर पहाड़ पर देखाब, जहाँ हमार घबराल जू बेरा यीशु हमार दिल के छुबाएं और कहा पाए उठ मैं तो के ताकत देवा। तो यीशु के हमरे हमार गलीली में देखाब, जहाँ गिरल पड़ल आदमी मान और अंधार में डूबल मन रहे ना। हाँ, जीवन के उतार चढ़ाव बेरा वो हमरे के कहियो नहीं छोड़ पाए, कारण कि वो सचमुच जीव हुई ठाए। आज के सुसमाचार पाठ बतायल कि जनाना मन स्वर्ग दूत मन बट से यीशु के जीव टान के ताजा खबर पाई के वो खबर के जाय के तुरंत वो कर चेला मन के बतालाई। यही नियर हमरे मन हो हफ्ता के पहला दिन यानी यथवान दिन, जे कि यीशु के जीवठान के दिन है के ओकर दर्शन पावे लगिन गिरजा में जोमेल और गिरजा से बाहर जाई के धर्मी नारी मन लेके ये अनुभव के दूसरा मन के बताइल, जे लेके वो मन कुद के चेला मन के बतालाई। हरेक एतवार दिन हमार लगिन गोटे छोटका पास्का परब है के, चाहे जूटल प्रभु से मुलाकात करे के दिन है के हरेक परिवार दिन हमरे जूटल यीशु के उकर पवित्र वचन और परम प्रसाद संस्कार में भेंट करिल। का हमरे वो दिन गिरजा जाई के उकर दर्शन करे और अपन विश्वास के पोषक लगिन तारसील की यीशु अपन जीवठान से शैतान ऊपर जितलाए। हमरे गिरजा ठीक से नहीं जाए केर कोड़ी सुस्ती बन के शैतान ऊपर जीते का करील, गिरजा ठीक से नहीं जाए लगिन बहानाबाजी के शैतान ऊपर जीते का करील, तनिक तनिक कारण लगिन बहाना बनाए, ये शैतान ऊपर जीते का उपाय करील। गिरजा ठीक से नहीं जाए लगी का हमरे सोचिल की धर्मी जनाना मन लेके जी उठाल यीशु पर हमार विश्वास के गिरजा बिनती द्वारा मजबूत कर के ओकर सुसमाचार के साक्षी, सुसमाचार के गवाही दुनिया के सामने देवे के लगिन हमरे मान हो बोलाल जाइल। जेन यार धर्मी जनाना मन लगिन यीशु के कब्र ऊपर लादल बड़े जबर पकना ओके पावे के लगिन बड़का रोक टोक रहे, मगर उमनु के अंते खसकल पालाए। ओहेन यार हमरे के हो जी उठल यीशु के अपन जीवन के हरेक परिस्थिति और दुनिया के माझे देखे के लगी जे कोनो रोका छेका बाधा आहे ओके हटाए चाहिए। सेकर से आज के समाचार पाठ जीवित प्रभु के नी चिन्हे के लगिन जे कोनो रोक टोक और छेकारा है ओके हटाए के लगिन हमरे के न्योता देवे। जेन यार धर्मी जनाना मन यीशु के कब्र ठिन पहुंचे के आगे हैं पखना के कब्र से अंते खसकल पाई रहा है। एकन कौन रकम के पखना मन हमरे के जी उठल यीशु के विश्वास से देखे से छेकेल रोकेल उके जब तक हमरे नहीं हटाब तब तक जीवित प्रभु के देखे नहीं पारब। अगर यीशु हमार भीतरे जीते आए होले दूसरा मान ओके हमार जीवन के व्यवहार से देख के चिन्हे पार पाए। यीशु के जीवठान के सबसे बड़का चाहे सबसे मुख्य साबुत काहे के यीशु के कब्र में ओकर लाश नहीं पावे, लाश गायब होए, ओकर जीवठान के पहला चाहे मुख्य सबूत ना लगे, वो दूसरा सबूत है के कारण कि लाश के क्यों उठाई के चाहे चौराई के ले जेक भी पारे। यीशु के जीवठान के मुख्य सबूत है के चेला मन और महिला मन, चेला मन और पहला क्रिस्तान मन के जीवन में जे बदलाव, जे जबरदस्त परिवर्तन आला, जे चेला मन मोरेक लगिन डरत रहाए और डर है वो मन पूर्ण धंधा बटे घुरे को जात रहाए, वो मन अचानक बाहरे आलाए और नी डर उकर बारे प्रचार करे लगलाए। अगर वो मन के ढेर बगरा पैसा देवल जाता होले जान के खतरा लाले हों ये काम के करताए, मगर पैसा के बदली वो मन के खाली माउर, निंदा, जेहल और मरण मिलक होले हो ने डरा लाए। अगर हमारे जीवन में दूसरा मन के प्रभाव करे लेके बदलाव आता होले दूसरा मन हो विश्वास करता कि यीशु हमार भीतरे जीते हैं। का हमरे यीशु अपन स्वार्थी दुनिया भीतरे, यीशु के अपन स्वार्थी दुनिया भीतरे बंद करके रही की जी उठाल यीशु लगिन हमरे अपन दिल के खोलाम खोलाम जेकर से कि वो आई के हमार स्वार्थ, सकुर मनोभाव, दुनियादारी सोच और बहानाबाजी के फकना के हटाए के हमार दिल के ओकर दिल लेके बना पाए। एकन से हमरे के अपन स्वार्थ के कबूर से तनिक दूर बटे देखे चाहिए, दूर बटे। अगर हमरे खाली कमाई के खाए, खाली अपन नाम कमाए, खाली रोटी कपड़ा मकान, खाली पैसा और बैंक बैलेंस जमा करे में व्यस्त रहा होले हमरे असल में मोरे के आगे हैं बेर बेर मोरब, यानी हम हमार में क्रिस्तीय जीवन के जोश खत्म होगी। तब हमरे कैसन कहे परब कि यीशु सचमुच जीवी ठाए। बिनती, हे जीवित प्रभु यीशु, मोर विश्वास के आँख के खोल देऊ जेकर से मोय रौरे के उपस्थिति के मोर जीवन के हर समस्या, झमेला, अशांति, संघर्ष, सुख और दुख के बीच में हो चिन्हे पर बो मोर विश्वास के छेके वाला जब्बर से जब्बर पखना के हटाई देऊ और मोर विश्वास के बढ़ाऊ। आमेन। हालेलुया, हालेलुया।